واللہ ہم جانتی تمہارا ملا مدرسے میں ڈبا ڈب کرتا ارحب ارحب یا محبوب یرکبون یا رسول اللہ. اگر اسلام نہیں سکھاتی تو تمہارا ملا کائی کو کرتی میاں. ارے تو ٹھیک ہے نا, ہم کو سناتنی دیتا تو تمہاری پچھواڑے میں آگ کائی کو لگتی. ارے چلو سناتنی تو ہم کو بس پیسہ دیتی, تم تو اپنے ملا کو تشریف بھی دیتی. اور بات تم کرتی ہم سے اخلاق کا اور بات کرنے کا, واللہ ہم بہت عزت سے بات کرتی تم سے. پٹھان تم ہمارا دل توڑتی. میں بھی تو خان یہی کہتا ہے کہ تم خود پرسنل ٹیک کرتا ہے پھر روتا ہے جب ہم بولتا ہے تو. ابھی ہم ایسا ہی بولے گا کیونکہ تمہارا اسکرپچر میں ایسا لکھا, کیا سمجھا میاں؟ جی سچا مسلم جی, میرا سوال تو آپ کو پتا ہی ہوگا آج کا کیا ہے. پہلے تو آپ کا استقبال ہے, خیر مقدم ہے, خوش آمدید. میرا آج کا سوال ہے جناب, میرا آج کا سوال آپ سے یہ ہے کہ مدرسوں کے اندر کیا تعلیم دی جاتی ہے مسلمان بچوں کو؟ ایز ایکس مسلم آپ کو نہیں پتہ کہ کیا دی جاتی ہے؟ دین کی مجھے تعلیم پتا دی ہے, جاتی ہے. دین کی تعلیم دی جاتی ہے. مجھے تو پتا ہے, لیکن اگر میں بتا دوں گا نا تو آپ کو اچھا نہیں لگے گا نا میرا بتانا, اس لیے میں آپ سے پوچھنا چاہ رہا ہوں کیا دی جاتی ہے؟ دین کی تعلیم دی جاتی ہے, اسلام کی تعلیم دی جاتی ہے, سچائی کی تعلیم دی جاتی ہے. جھوٹ کی تعلیم نہیں دی جاتی جو آپ دے رہے ہیں. اچھا, تو آپ کہہ رہے ہیں کہ ہم جھوٹ کی تعلیم دے رہے ہیں. چلیے کوئی بات نہیں عائشہ اس بہن, میں کوئی پھر شک کبھی نہیں, اس آپ میں کو شک پاسبل نہیں ہو ہے. تو آپ جڑیے گا اسٹریم میں. اچھا بھائی ایک بات بتائیے, ابھی تک تو میں نے کچھ بولا نہیں ہے تو اسی لیے میں نے نہیں بولا تھا, کیونکہ مجھے پتا تھا آپ یہ کہیں گے کہ جھوٹ بول رہے ہیں, تو اس لیے میں نے نہیں بولا. ہاں تو بول رہے ہیں نا. اس لیے میں نے آپ سے پوچھا, تو میں نے تو کچھ بولا ہی نہیں ابھی تک. ابھی تک تو جھوٹ آپ ثابت نہیں کر سکتے نہیں کیونکہ میں نے کوئی دعویٰ نہیں, کیا نہیں. مطلب وہ سمجھے نہیں آپ, یہ جو آپ کر رہے ہیں یہ سارا جھوٹ پر مبنی ہے. اوکے, تو مجھے جھوٹا ثابت کر دیں اور مجھے بتائیں کہ کرتا ہوں نا, آپ کے ابھی کروں گا نا. مدرسوں کے اندر, سنیں, آپ کے مدرسوں کے اندر کیا تعلیم دی جاتی ہے؟ دین جی اسلام قاری صاحب, میں اصل میں تو پاگل ہوں یا نہیں ہوں مجھے نہیں پتا, لیکن آپ کے پیارے آقا نامدار جناب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو بچپن میں ہی پاگل پن کے دورے پڑتے تھے. کہ میں نہیں کہہ رہا آپ کے پرسنل اٹیک ہو رہا ہے, یہ سیرت. آپ پرسنل اٹیک کر رہے ہیں. آپ سے بات نہیں ہو رہی ہے, کمنٹ سیکشن کا جواب دے رہا ہوں. سچا مسلم جو آپ ہولڈ کیجیے, بدتمیزی نہیں کر رہا ہوں, کوئی گالی نہیں دے رہا ہوں, صرف سمجھا رہا ہوں ود ریفرنس. آپ کے سیرت رسول اللہ کے اندر آپ کے اپنے اسکالر ابن اشاق لکھتے ہیں کہ بچپن میں آپ کو جو ہے سائے نظر آتے تھے اور آپ کو دورے پڑتے تھے اور آپ بے ہوش ہو کر کے گر جاتے تھے. تو آپ مجھے پاگل کہہ رہے ہیں, ٹھیک ہے, میں تو ہوں یا نہیں ہوں یہ تو لوگ ڈیسائیڈ کر لیں گے, لیکن آپ کے رسول اللہ کو دورے ضرور پڑتے تھے. وہ آپ دیکھ لیجیے گا کس طرح کے دورے پڑتے تھے, اور میں نہیں کہہ رہا بھائی, آپ کے اسکالر کہہ رہے ہیں, آپ کی سیرت رسول اللہ میں لکھا ہے. باقی میرے ساتھ آؤ ادھر اسٹریم میں جڑ کر کے اپنی قرات سنا ہے مجھے. الحمدللہ رب العالمین. ہم جاننے کی کوشش کریں گے کتنا بڑا رب ہے آپ کا خدا اس عالم کا. جڑ جائیے. ہاں جی سچا مسلم جی کنٹینیو کریں, جب میں کمنٹ کا جواب دوں گا نا تو بیچ میں اپنی ٹانگ نہیں گھسائیے گا. نہیں تو آپ غلط, آپ پرسنل اٹیک کر رہے تھے نا. کیا پرسنل اٹیک کیا میں نے آپ کے اوپر اٹیک کیا؟ میں نے آپ کے اوپر اٹیک کیا؟ میرے حضور پہ کیا ہے. آپ کے حضور پہ یہ ابن اشاق نے اٹیک کیا, مارو اس کو جا کے. اس نے لکھا اپنی کتاب میں تھوڑا لکھا. آپ کتابوں کو چھوڑو, ابھی آپ اس بندے سے بات کر رہے تھے نا, پہلے تو یہ بات مجھے, میں نے آپ کو 2 جو ہے نا ای میل کیا, آپ نے دونوں کا جواب نہیں ہے. نمبر 1 جھوٹے تو آپ یہ ہے کہ ادھر آپ ڈر رہے جواب نہیں دے سکتے, ٹھیک ہے, وہ سائڈ ہو, وہ تو چھوڑو اپنی سائڈ سے. پھر ابھی میں آپ کو پاگل ثابت کروں گا آج. رکو پاگل ثابت کروں گا. تم اتنے بڑے جاہل ہو سچا مسلم, مجھے تمہاری اس بات سے اندازہ ہو گیا. تم کہہ رہے ہو کہ میں ڈر رہا ہوں. ایک منٹ, تم سے کم. تم یہ کہہ رہے ہو کہ میں پرسنل میں ای میل پر جواب دینے میں ڈر رہا ہوں, جہاں تمہارے اور میرے علاوہ کوئی نہیں. میں تم کو یہاں 700 لوگوں میں بٹھا کر کے تم سے بات کر رہا ہوں, یہاں تو میں ڈر نہیں رہا, اور تم سے وہاں ای میل کا جواب دیتے ہوئے میں ڈروں گا. کیوں, تم نے ای میل میں بوم لگائے ہوئے ہیں کیا جو میں ڈروں گا؟ کیا تم بیوقوفوں والی بات کرتے ہو؟ صبر یہ تم اپنا نام بدلو. ایک منٹ, تم اپنا نام بدلو. سچا مسلم کی جگہ نا تم اپنے آپ کو لکھو جھوٹا مسلم, وہ میں مکار مسلم. میں کر لوں گا. تم لکھو مکار مسلم, تم لکھو بیہودہ مسلم. اچھا یہ لکھو تم اسی کے لائق ہو. بتاؤں نا, ابھی میں تھوڑا بتاؤں آپ کو کہ میں آپ نے نہیں, مجھے آپ نے پتا ہے کیا بتانا ہے. سنو, مجھے آپ نے پتا کیا, مجھے آپ نے یہ بتانا ہے مدرسوں کے اندر کیا اور کس چیز کی تعلیم دی جاتی ہے آپ کے مدرسوں میں, مجھے بس یہ بتا دیں. یہی تو تیرا ٹریک, وہ بھی میں بتا رہا ہوں نا آپ کو, وہ بھی میں بتا دوں, لیکن یہ جو آپ بات کر رہے تھے نا, اس کا میں پہلے جواب نہ دے دوں آپ کو. نہیں, میرے کو آپ سے کوئی اور جواب کی توقع نہیں ہے. مجھے بس آپ سے ایک جواب چاہیے کہ آپ کے مدرسوں میں کیا تعلیم دی جاتی ہے. مدرسوں میں تو دین اسلام اور سچائی کی تعلیم جاتی ہے, اور آپ جیسے جھوٹوں کو یہ سچائی کون سی کتاب کا نام ہے؟ مجھے بتائیں گے جس کی تعلیم دی جاتی ہے. سچائی کون سی کتاب ہے آپ کی؟
किताब नहीं है ये, दीन इस्लाम, दीन जो इस्लाम का अरे दीन तो है मेरे भाई वो किसी भी सच्चाई का कॉलेज दीन है। मदरसे स्कूल में तो केवल किताबों की तालीम दी जाती है, किताबों में जो चीज होती है वो पढ़ाई जाती है। आप ये कह सकते हो कि भाई किताबों में हमारे सच्चाई है, वो एक समझ में आ जाएगा। मैं तो ये पूछ रहा हूँ अच्छा किस ये चीज की आपको तालीम दी समझ नहीं जाती आ है। रहे, अच्छा ये आपको समझ नहीं आ रहे। मुझे तो आप ही इतनी समझ तो नहीं आ रहे हो। मैं तो यही कह रहा हूँ, इतनी तो तेरी समझदारी है, तुझे दीन इस्लाम को मैं सच्चा बता रहा हूँ कि उसकी तालीम दी जाती है, तो आप कहते अच्छा हैं ठीक है, किताबों की दी ठीक है। जाती है। अच्छा ओ दीन मेरे इस्लाम भाई नहीं, सुने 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 नहीं, सुने सुने। अभी आप अपने अकल पे गौर करो ना। चिल्लम चिल्ले नहीं। सुन ली मैंने तुम्हारी बात, अब मेरी बात सुनो। मैं तो समझता हूँ कि दीन इस्लाम की तालीम क्या होती है, लेकिन जो हमारे नॉन मुस्लिम ऑडियंस है ना, सच्चा मुस्लिम साहब, वो नहीं समझती हाँ दीन इस्लाम की तालीम क्या है। तो मैं जरा आपकी तरफ से उनको बता दूं, और आप अगर मैं सही हूंगा तो आप कह दीजिएगा बिल्कुल ठीक कह रहे हैं, अगर मैं कहूंगा कि नहीं गलत कहूंगा तो आप बता देना ऐसा नहीं, इस चीज के बारे में बोलो। मेरे ख्याल ओके। से दीन इस्लाम की तालीम यही है कि कुरान और अहादीस की तालीम उनको दी जाती है, राइट और रॉन्ग। बिल्कुल सही है। बहुत बहुत शुक्रिया। तो आपको ये बोलने में क्या तकलीफ हो रही थी कि कुरान और हदीस की तालीम दी जाती है, जो आप जलेबियां घुमा रहे हैं कि सच्चाई की तालीम दी जाती है, झूठे हो तुम फलाना ढिमकाना, ये सब क्या है। तो यार कुरान और हदीस ये सच्चाई मैं पर मबनी अगर है, तभी तो मैं कह रहा हूँ आपको इतनी बात समझ नहीं आ रही है। हाँ ठीक है, वो तो आपका अकीदा है ना, उस पर तो आगे बात कर लेंगे, कितनी सच्चाई वो दिख हाँ जाएगा। है ना, मेरा लेकिन कीदा है ना। लेकिन अगर आप सुने, लेकिन हाँ अगर मैं आपके अपनी किताबों के अंदर जो चीजें लिखी हैं मैं उसको बता हाँ दूं कि आपकी किताबों में आपके रसूलुल्लाह, आपके इस्लाम, आपके खुदा के मुतालिक ये चीज लिखी है, तो आप अच्छा कहते हैं ओए पर्सनल अटैक कर दिया रे, मार डाला हमारे रसूलुल्लाह को, अस्तगफिरुल्लाह। और आप यहाँ अच्छा पर मुझे झूठा कह दें, मुझे बुरा कह हाँ दें, बेवकूफ कह दें, पागल कह दें, वो पर्सनल अटैक नहीं हाँ। होता है ना, वो पर्सनल अटैक नहीं है ना। मैं यही तो कह रहा हूँ कि जब आपको हम थोड़ा सा भी जो है ना, मैं यही थोड़ा सा भी कहते हैं तो मैं आप बिलबिला अरे उठते, आप खान मैं बिलबिला यही उठते तो हैं, कहता है, मैं भी तो आप खान यही बिलबिला कहता उठते है हैं। कि तुम खुद पर्सनल अटैक करता है फिर रोता है जब हम बोलता है। तो अभी हम ऐसा ही बोलेगा क्योंकि तुम्हारा स्क्रिप्चर में ऐसा लिखा, क्या समझा मियाँ। तेरा तो जुबान भी उखड़ गई, खराब हो गई भाई, थोड़ी सी अरे हमको परेशानी हो गई। ऐसा जबान भी बोलना आता खान जैसा तुमको हाँ हाँ आता, वल्ला हाँ हम हाँ जानती हाँ हाँ। तुम्हारा मुल्ला मदरसे में डपा डप करता, बच्चों के माशा साथ में गपा अच्छा, गप करता है तुम्हारा मुल्ला, हमको बहुत अच्छा अच्छे ये से भी करते मालूम। हैं। हाँ नहीं, तुझे तुमको तो नहीं वैसे मालूम, मालूम होगा। और ठीक है, ओके तुमको ओके नहीं ओके, मुझे मालूम। पता चल गया। मैं तो मदरसे का अरे नहीं पढ़ूंगा। तुम्हारा, अरे तुम्हारे सबर प्यारे सबर रसूल सबर अल्लाह यार सबर। कबूल या रसूल अल्लाह करती थी, तुमको नहीं मालूम वल्ला। मेरे मेरे बच्चे जरा जो है ना, टेर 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 बच्चा टेर। अरे मैं अभी अभी अरहब तेरे साथ अरहब चल या चलो आज। महबूब यरकबून या रसूल अल्लाह। यार अभी यही तो तुम्हारा तेरी रसूल जो है अल्लाह ना। ये अरहब अरहब यरकबून करती थी, तुमको नहीं मालूम। उधर उसको फॉलो करते हुए तुम्हारा मुल्ला मदरसे में क्या करती हमको मालूम, डुपचिक करती। रोजाना वीडियो वायरल होती, रोजाना तुम्हारा मुल्ला जेल को जाती, तुमको नहीं मालूम। तो ये इस्लाम नहीं सिखाता मालूम है। तुमको। तेरे साथ ये हुआ था, इसलिए तो तू एक मुस्लिम बने, मुझे वल्ले लगा है। इस्लाम नहीं सिखाती ओए तो या तुम्हारा या मुल्ला या या क्यों या करती, हमको अरे जानना। अगर इधर इस्लाम नहीं सबाक बता। सिखाती तो तुम्हारा मुल्ला काय को करती मियाँ। अबर सबर ना, सबर सुन ना अच्छा मेरी तुम्हारा बात उन सुनना। मुल्ला के बारे ये में तू क्या कहती तुम। सबर अच्छा सुन हमको ये सुन। बताओ, तुम्हारा जो मुल्ला गपा गप करती उसके बारे में तुम क्या कहती। तू अभी अपना जो है ना बूता जरा खामोश कर ले तो मैं बताऊं ना। अरे हम पूछती तुमसे कि तुम क्या कहती उसके बारे में मुल्ला। वल्ला खान हमको जवाब दो, भागना नहीं है, मैं नहीं तो कह हम रहा तुमको हूँ जाफरान खिला के बिठाएगा इधर। खामोश हो जाओ, जब मैं बात कर लूंगा, चलो तू बोल। अच्छा ठीक है, हमको बोलो तुम्हारा मुल्ला मदरसे में क्या करती। और वही तो मैं अभी आपसे पूछ रहा हूँ कि मुल्ला ने तेरे साथ क्या किया था, ये जरा मुझे आज बता दो बस, तेरा अरे मैं मेहमान तो हूँ। मुल्ला के साथ करता रोज, तुमको नहीं मालूम मैं मुल्ला की कैसे लेता रोज, मुल्ला नहीं इधर उधर यार भागता एक मुझसे। मैं देने नहीं, वाला नहीं, मैं आपके पास लेने वाला तजुर्बा है, बच्चे। मियाँ हम आपके खान पास नहीं है, तजुर्बा हम है, खान नहीं है, हम आपके पास कुरैशी है, हम तजुर्बा रोज है। लेता। अरे हम रोज मुझे लेता, पापड़ देता की नहीं, तरह तुम नहीं, तुम जाता उधर तशरीफ भी देता और साथ में पैसा भी देता मुल्ला को, हमको सब मालूम। मुझे पता है जो तेरे साथ हुआ है ना, मुझे सही पता आहा चल हा गया हा आज। हा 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 जरा अपनी स्टोरी शेयर करो ना आज। अच्छा आज अच्छा बताओ हंसोगे नहीं देखो। तुम। अच्छा अच्छा आज मैं तुम हंस हंसूंगा। नहीं रहे हो, आज मैंने अच्छा तुम्हारे लिए स्पेशल साउंड लगाया, देखो हंसो मियाँ अच्छी तुम, बात है, आज हम तुमको ठीक है। हंसाएगी, बहुत हंसाएगी तुमको, और तुम्हारे मुल्ला को बहुत रुलाएगी, बोली। यार तू भी सिर्फ पैसा कमाना है या संजीदा कोई बात भी करनी है। अरे हमको बहुत पैसा कमाना, बहुत। तुम कितना दे सकता बोलो। नहीं, हिंदू है उसके लिए, काम के लिए नहीं सनातनी तुम है। कितना। अरे तो ठीक है ना, हमको सनातनी देता तो तुम्हारी पिछवाड़े में सनातनी, आग काई को लगती, तुम्हारे मैं पिछवाड़े में बताता काई हूँ को ना आग लगती, तुम्हारी तशरीफ में सनातन। अंगार काई को लगती। अच्छा अब मुझे ये बताओ, क्या अगर अरे आप चलो क्योंकि सनातनी तो हमको बस पैसा देती, तुम तो अपने मुल्ला को तशरीफ भी देती। अभी तू गालियां देते ऐसा रहो ना, अंगार काई को देते लगता रहो है ना। तुम्हारे पिछवाड़े को। ये क्या, ये एक तुम्हारा धुआं निकलता देखो इधर। ये
एक्स मुस्लिमों की देखो ये जुबान है, और फिर भी वो कहते हैं हमारे एक्स मुस्लिम बन जाओ। वेल हमारी जबान तुमसे बहुत अच्छी है, क्योंकि हम ये नहीं कहते कि जाकर अपने बुतों की शर्मगाह को चाटो और उनके सामने वाले को चूसो। हम ये नहीं कहते तुम्हारे साहबा की तरह। हम नहीं कहते कि औरतें तुम्हारी खेती, सुने, हम नहीं कहते तुम्हारे औरतें तुम्हारी खेती है, उनको जिधर से चाहो उधर से जोतो। हम नहीं कहती, ये तुम्हारा अल्लाह कही थी, तुम्हारा रसूलुल्लाह कही थी औरत शैतान की शक्ल में आती है। हम औरत को शैतान नहीं कहती। तुम्हारा रसूलुल्लाह कहती औरत आधी अकल है, बेवकूफ है, उसका ईमान कम है, जहन्नम को जाती। हम नहीं कहती, ये तुम्हारा रसूलुल्लाह कहती। और तुम हमको बोलता कि हमारी जबान खराब है। तुम्हारा रसूलुल्लाह एक आदमी को कहती कि जाकर अपने बाप की शर्मगाह को चबाओ। अबे वो खाने को कोई लॉलीपॉप थोड़ी ना है वो, या कोई शामी कबाब है उसको जाके चबा लेगा। कैसे बात करती तुम मियाँ? और बात तुम करती हमसे अखलाक का और बात करने का। वल्लाह हम बहुत इज्जत से बात करती तुमसे। पठान तुम हमारा दिल तोड़ती, तुम हमारा दिल तोड़ती। वल्लाह हम तुमसे बात नहीं करेंगे। मैं कहता हूँ एक्स मुस्लिमों की जो है ना, मुझे हिंदू पर जो है ना बड़ा वो आ रहा है तरस, जो आपको फिर भी कह रहे हैं कि बड़ी अच्छी जुबान है। ओए मियाँ, तुम्हारे तरस और तुम्हारे रहम की जरूरत नहीं होती सनातन को। सनातन तुम पे तरस करता इसलिए तुम हिंदुस्तान में मुसलमान होती, वरना तुम्हारा अब्बा भी इधर नहीं को टिकता। समझे? सनातन वाले तुमको तरस किया, तुमको जमीन दिया, तब जाकर के तुम हिंदुस्तान में तबलीग किया, मुसलमान बनाई। हमारी माँ बहन बेटियों को उठा करके हरम में ले जाती हराम खोरों ने, तब जाकर के तुम जैसी औलादे पैदा होती। तुम हम पे काय को रहम करता? हम तुमको रहम करके जमीन दिया, तब तुम्हारा वजूद है। क्या समझा तुम? तुम्हारी रहमत की जरूरत नहीं है हमको, ना तुम्हारे अल्लाह की रहमत की जरूरत है। तुम्हारे अल्लाह की रहमत तुम्हारे अफगानिस्तान में दिखा ना, कैसे जहाज के ऊपर चढ़ के भागा तुम लोग, देखा ना उधर कैसे भागा। इधर हिंदुस्तान को आई तुम्हारी 70 लड़कियां, तुम्हारी 70 वुमन अफगानिस्तान से यहाँ हिंदुस्तान में आई। माननीय तुफैल चतुर्वेदी जी ने उन लोगों की घर वापसी करा करके उनकी शादियां कराई सनातन में। ये तुम्हारे इस्लाम की हकीकत है और तुम्हारे रसूलुल्लाह की, ये तुम्हारे इस्लाम की औकात है। समझ में आया तुमको? हम पर तरस खाने के लिए तुम्हारी औकात नहीं है। तुम लोग कटोरा लेकर के पूरी दुनिया में भीख मांगते घूम रहे हो। तुम्हारा पाकिस्तान पूरी दुनिया में भीख मांग रहा, तुम्हारा अफगानिस्तान पूरी दुनिया में भीख मांग रहा है। तुम लोगों की औकात है कि तुम हम पे तरस करो? अरे हम हिंदुस्तानी हैं, हिंदुस्तानी, और हम तुम्हारे बाप हैं, क्योंकि हम पाकिस्तान के भी बाप हैं और अफगानिस्तान के भी बाप हैं। समझ में आया? हिंदुस्तानी है हम। अच्छा हमको सिखा रही है। जब बंदे के पास जो है ना वो बात, अच्छा तुम्हें वो डायलॉग याद आ रहा है क्या मेरा? ये लो सबर सिखा रिया है। अच्छा हमको सिखा रही है। हाँ चलो, अब अगर तुम्हारी बकवास हो गई हो तो कुछ काम की बातें कर लें। अब मुझे बताओ, और मुझे कहते हैं क्या करते नहीं होगे। अब मुझे बताओ, अब मुझे बताओ, बोल दूर क्या करते नहीं। हंसो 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 हंसो। चलो हंसो मिया, आज हम तुम्हारे साथ हंसती, हम बात नहीं करती आज तुमसे, मजा लेती। बोलो बोलो, चलो अबे हंसो ना। अबे काहे नहीं हंसती पठान? तुम पठानों का नाम बर्बाद करती, तुम नहीं हंसती। हंसो हंसो बच्चे हंसो। लल्ला लल्ला लोरी, नबी की कटोरी, दूध खाली हो गया, मारिया है मेरी। हाँ भाई, हेलो हेलो, आर यू जिंदा? पोस्ट कर रहा हूँ मैं, या मर गया? हेलो, चलो दफा हो जाओ, कुछ नहीं तुम्हारे पास।